जय सेवालाल बंजारा भाई। के गणेश कुमारेरो आणि कुरनाल म्युझिक कंपनीरो पुन्हा एक वार समस्त मार बंजारा समाजेन जय सेवालाल। बंजारा रसिक प्रेमीयो, तमार सारू खास लारेर वर्षी म याडीर कळजो आणि फुल असो धमाल कॉमेडी डाकू गोबरा सिंगेर बाद 2 इन 1 असे एक जबरदस्त कॅसेट आपणे समोर म सादर करू छु। जेन देखताणी तम हसियो तो सरीज, समाज काहीतरी ओ माईती लिये करताणी एक सुंदर कथा आपणे समोर म सादर करू छु। कॅसेटेर नाम छ जटाणी दरवाणी। एक सुंदर असे परिवारे माईर कथा छ। दी भाईर आणि एक बापेर सुंदर स्टोरी आपणे समोर हसाडे सारू आणि हृदयस्पर्शी आज सुंदर कहाणी आपणे समोर म सादर करू छु। मन खात्री छ, मारी कॅसेट संपूर्ण बंजारा समाजेन खूप आवडी आणि ये वर्षेर मारी super duper hit cassette छ। आणि तम सदा मापर प्रेम करते आरे छो। हनुच के गणेश कुमारे हमेशा प्रेम करो। जय सेवालाल। ई भवानी आज उठीच कोनी काई को? आज पूर्ण कचरो, गाडा घरांकडे घरे मोठ्या पूर्ण कचरो लोट। बरबादी उठी कनाई भाड। बाप कनाई कोनी देखो। मोठी सोई का गौचा। याडी मरिये म। ई कुण करगो मार घरे मुंड्यांग झाड? कुणस रांड रे करन गी एवढी झाड? हा? एन काई काम धंदो छे काई? उठी सुटी मारस घर तर काम करायची आहे ना? हा? नुसतं झाडन किती की एवढी उठी न तो मार सांगू कर नाकाचा। रोज उठीक लढाई, रोज उठीक लढाई। म तो कटाळगी बाई, ये बाई मुंड्या। ती कुकडी खोतर नाकी, सारी वरी कुकडी आ मार घरे मुंड्या खोतरू करे ना। काय कर? ए, सांभळो काई ए? हा? इथे तो ई सारी काई कर के आपणे घरे मुंड्या, येनु मुंड्या आकात की म तो। रोज उठेक, रोज उठेक, ई से खोतरे रो, झाडन काढे रो, एवढी करे रो, ओवडी करे रो। कतरा काई करू ए मा? सांभळीची कोनी, सुतोची आवे, उठरो कोनी काई ना। हा? ई बाई जता बेन जरा काढे, काढे, मोच तो काई करे चुमा। सारी मार घरे मुंड्या कुकडी आत खोतर, वत कोती झाडन काढणस काई। हा? नाकेम जीव ला नाकी मारे ई, नाकेम। हा? कच्छू। ए, रामपुरे मुट्ठी जाणार केन भांडरी छे तू? ई देख तो ई कुकडी, ई देख तो ई कुण खोतरई, ई झाडन कुण किदोई, ई कुण किदोई, ई कुण किदोई, ई झाडन कुण किदोई? हा? मग किती रोज काय? उठी तू झाडन एवढी करू करू लाग, हा? कुण चोट्टी आण किती? तू तो कोनी किती, तोन का लागलो बता? हा? तोन का लागलो? तू कोनी किती झाडन? तू एवढी क्यों किती? ई कुकडी कुण खोतरे? केर कुकडी आण खोतरी, लोकुर कुकडी आण खोतरी मार घरे मुंड्या। तू झाडन एवढी का किती? ए, मुजोर बाई, मुजोर बाई, मग ती काय खोतर करन ताणी? तू मन ई मत कर। ई झाडन कुण किदो? लोक तांडेवाळ आण आम्ही मालम छे, कुण झाडन का? आय कोई वाळे ती कचरो। तू कोनी किती, तोन का लागलो? ए छोरी, जरा गचप रो बाई, जरा पूजा तो करे तो मने। ई उठन देखू छु तो मार घरे मुंड्या झाडन दकायो। ई कुकडी खोदी खादी दकाई। ई झाडन दकायो। कुण करायचं आता नी? मग कुकडी की काय खोद करन ताणी? तू पहिले उठी नी मार, तोन मालम छे काय कुण किदो तू? तू तो कोनी किदी? मग केनी भांडी? तोन का लागलो? तांड्या माई हजार कुकडी काय, मार कुकडी काय? तार कुकडी, तू ई झाडन कुण काढो बदल? कुण चोटी आण काढी? केन मार कुण चोटी काढे जको? तू इथे, तू जास्त बोल मत। तोन काय, काय, तोन काय लागो? तू का घरे माहिती आहे? बस आत ना। तू तन कन का आई घरे माहिती? तू बस भांडरीची म्हणत भांडरी। बस ई झाडन कुण काढो मार घरे माहिती? ए छोरियो, जरा गचप रो ए बाईयो। जरा पूजा तो करे दो मने, सुदे मने ती। तो चोटीन का लागरो तो रे? ए, चोटी। गल्लो कमी करो जरा, देव पूजा तो करे दो मांजियो। अरे काई करी जो असो, दोई दोई जणी उंदारे उठन भिड़गी आजी लढे। लसा पकडे हातम जरा। तू लटा मत, लटा नी पकडे छे मा। तार घरे आमजो, तार, ए, सांभळो काई ए, हा? सुद्या। ये काई बाल बच्चा देना को तू मन मार पदरे माई असे? वो 9 वाजगे तरी वो छचार उठे कोनती जाबे तोणी। अब काईच करू मग? तू ते का बोलते, तूच बुद्धि द, सद्बुद्धि द। अब काई तोन कळ जको कर बापू, मार लारे काळ तो काढ। जय सेवालाल। आणि हमार माटी पहिला साल। ए, ज्यादा बकबक मत करे तू। ए, ए, सोटा का देखी छी काई? हाँ? सोटा नाही मारायची। काय बकबक करे छी तू? हाँ? घोडी। कुत्री कते। कुत्री तू। टाचराळी। तू सात कुत्री। तू बगर दाते। तू चोट्टी। तू चोट्टी छी, मार घरे पगडी। ए, तार बापेर चोर लाईक। ए, मार बाप की कडे। तार बापेर चोर लाईक। दे घालन माथे फोडन नाची उतारे। हाय मासी। हाय मासी, तू का बेना, बेना। ई झाडन उठी सुटी मा हवाल उठी, मार घरे मुंड्यांग झाडन काढाची। लटा पकडन माराचं मना, मार घरे मुंड्यांग कुत्री खोदर नाकी, बस मग भांडी, येना काय लागो? खरंच बेन, मग मारीन काय? कोनी मारी? कशेन मारी मग? ई नानकीच मार रखन के लाज वाटे नी। लटा पकडन माराचं मन। आजकाल आता बाई भारी भारी नकळी बाई, यार, लटा पकडली। यार, यार, खाली पैलवान से काय, पैलवान भरोशावर खुश काय हो? कुत्री मुकी पैलवान से। पण पैलवान लढाई मांडत माशी आहे। तो बाई सारखीच वेळा आतो। आमना कधी तकलीफ होता। सारी निकळत ना ती एकच बात करू करू। ये लढाई करवाट नाराज मुलीचं नाही, लढाई करवाट। पर भाती ती भिडो तो दंडू बसतो। मग जल्दी उठी कोनी मासी, मार घरे मुंड्यान झाडन काढी, मग कशान बोले वाट रुपये नाही, झाडे मार घरे मुंड्यान ना करे, मग काय बोले वाट रुपये? कचरो चले गो, इवे बाई हटकन कचरो ना। ए, बायो, हा, बायो। काय ती? बता बरं, का बोलली ती तू? काय कचबरू मासी, कचरा कचबरू मासी, का बोलती? हा? काय, काय? काय बेना? मग काय करणार की काय समजत ते काय समजत? हा, तो याई जागावर छडी, काही छडी, छडी का? मा, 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 हम अलग वेगळे नाही, अलग वेगळे। काय, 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 उठी सुटी मार घरे मुंड्यान झाडन का काढ? तू मारो न्याय करन जो, मार गाव की बाई। हा। मारो, मारो धणी भी उठे नी माहिती। हमारी लढाई भी करतो, उठे समजावणं ना काही, केलं ना काही, मोठ हा? मारो धणी पैलवान से करन यार, धणी भरोसे पर मन दादागिरी होता आज काही। हा? मा सांभळूनी, मा सांभळूनी, तू मार न्याय करन जो। हा, कादगी, लढाई, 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 रोजर लढाई मार। ते न्याय करन तळे खूप मोठं घाव घाल दिने। हा, हा। जो, लहान ताणे लोक जमा घाव कोणी घाले? लटा पकडून मारायचं म्हणे। काही बी करायचं, पचट ठोके ना। हा? मापर हात ना घेताय मग कशाला? हो, बरं, लटान पकडी होती तो तसं, सांगू तसं कधी, स्वतः कसं तोडती तो बा। हा? नानकी ती नानकी, मोठी ती मोठी रे, साडी चार ती दुई बी। खतराक, खतराक बोले, आज मग खतराक आकात गियर मुडांग। ये नानकी मोठी मला तर खेळता नाही। नानकी मोठी मला तो छनी। उठन हटकन लढाईला ती माती, रोज उठन मार घरे मुंड्यान झाडन काढचं, कुकडी खोदराचं आता। मग न उठू जरा अंग मार घरे मुंड्यान झाडन काढला कसं काय करावं? हा, मुजोर। हा, मुजोर, तू सात मुजोर, तू सात मुजोर, तू सात मुजोर, तू जाता ना ग्रामट झाडू। हा, देखनी, का तू लढाई करस माती, का मार घरे मुंड्यान का झाडन काढस तू? कोण आता घरे मुंड्यान? तू, हा? कोई ना के हा? कुत्री वांदरा आहे रे तू। करून या, तू माती नखरा करन दे। आता तर लट्टा जोडून हाते मुजू। लट्टा जोडून हाते मुजू माशी मग। ई मुजर बाई मारे मला। अरे हमारे घर बस अब कमरे दो। काय करतो कर? ये गचप काही रे नी, आणि येन गचपच करणू लाग। ए छोरियो, गचप रोनी आहे जरा। कधी देव पूजा करे देनी काय नाही। रीना। अरे तू एवढी असेल रीता, ये रीना, बरा, बरा, बरा। कायच बापू, लढाई, लढाई त्या मार घरे मुंड्यान झाडू आपण जरा पूजा मुजा तो करे दो, छोरियो, काय लढती। बेटा, तू समजदार छी बेटा, तू मोठ छी जरा। काहीच कोणी किती पप्पा। तू काहीच कोणी, फक्त हिरे, मा हबाल उठी, झाड, लटा पकडून मारच मारी। हा? पण का मारामारी करीत होता? लटा पकडून मारत, तू चढा मेरोची शेना। अरे, हा? विचारून का काय अरे गणेश! हा? ए पांडू! का ते, तू उठलास काय करा माहिती? रात्री लढाई चालूच करी, लटा पकडून काय तमाशो मांडरी जोय छोरियो, तमी घर मुंडे आला। अशी बाई सर कशी नव्हती हो? ही मुजर बाई सर म्हणते, कशी माहिती? काय मुजरपणा का भांडरी जो एकमेकाला? आता का कोणी केला तू? मन का केली तू मुजरपणा करीत? हा? ए, तू ए छोरियो, गचप रो। ए, गचप रो। काय, काय? ए, बाबू, चढा रे, लेट काय? काय, काय? लढाई करी तुम्ही। अरे, चढा, चढा, माता कोणी करी? ए, छोड, छोड, छोड। मुजाई, छोड, छोड, मुजाई। ए, जरी तरी करी नी। ए, बाबा, तोन काय? ता गाडी सांभाळी तू? तारच देख, तारच देख, तारच देख। केर दे, केर दे। तार दे। अरे, उठी परभाती। काय हो, काय, काय? काय परभाती उठून झाडून मार घरा मुंड्यान काढायचा, मार लटा पकडून मारायचा। आई नाम को तो मारता। ये बात सुनी। काय हो? हात कंट्रोल चुकाय रे। आई गई। देखने रे बा, काय बडा तमारे, बरोबर काय? गणेश, वो हमार आरोप मत लगा। मार टांडरी आच छ, वो नाकेच नी वसो। वो नाके नी। हम नाकाचा। हा। ए, पण तम समजावनी रे। तू तरी समजा रे गणेश। काय करायचं? रोज उठी मार घरे मुंड्यान झाडू काढायचं। हमार दरवाजा उड्या। मार टांडरी छी, टांडरी छी गणेश। वो जान म्हणजे मार टांडरी खराब छ काय? पण तार केर अर्थ असो की मार टांडरी खराब, देख कोण खराब केरो। काय खराब? हम म्हणजे हम खराब। का टांडरी समान? पण भोजाई काई मुंडे मान बोले तू कचरो कसे नाके हमार घर सामू? भांडरी बाबा वो। भांडरी तो काय होगो? नाही, समजावा ना। तू कसे भांडरी तो? तू एक बात क मना, ये उठी परबाती मार घरे मुंड्यान झाडन काढ नाकी। पछ मार झाडन काढे बाद में बोल री। येने काय लागो? येने काय लागो? कुकडी मुकडी। ये झाड में रखो मत। कुकडी खोदे कशाने पोचत होता कुकडी? शांत रहा। तू गप रे। कोनी तमार कुकडी पोसानी है। पण हमार झाड पोसानी। हा, तू तमार हाती में जाव, तमार हाती में जाव। पांडू शांत रे, पांडू। अरे पांडू शांत रे। मार तांडरी बोले नी कनाई। मार तांडरी कनाई बोले काय, कनाई भांडच काय? तमार हाती में खूप आज महाराणी लक्ष्मी। और आरती। देख, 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 देख। काय, काय, काय समजत नी मना? तू कसं पेट माय माय बोलतो तू? काय समजत मनी? बा, ये माई आचो छे नी। तू सांभाळ, तू सांभाळ। देख, मार अतरा वाईट झाली तर तार खूप सांभाळ। काय झालं म्हणजे? हा, बस का बोलेस नी? बला, बला बोलत तू काय खाऊ करची? काय, बोल, बोल, बोल। गणेश, मार तांडरी आरोप लगा री। काय बला बोली? आजा बोल रही। देख भ्या, रंगा चंगी वेजा। हाँ, तो वेजा। आज गया तू मैदान में। अरे, तू डिग्री। अरे, देख, मार तो राबत करो। आजा लगस कती जीतो बोल जा। अरे, का समजाई नी हो ना? वो भियान काई समजे नी। बोले तर काय उभाई? ए, छोरी, मासा आंगळी मत का। आंगळी कोणतं काढी? एवढी, एवढी अडचण भ्या। हा, अरे, तू तरी शांत रे। आजा लगस केनी हरा गुंजा, हरा नाही घेऊन देखला। मात्री म्हटलं। कनी बा? पांडू, जरा। तू तन मग पूछू। आज इरे मार तांडरी कोई आगाऊ बोलेर छे नी, मग तो राबत कुछ बा। अरे, तम तमार हाती बरो, हम हमारा हाती। हा। आता बरं का रे तू तर मामा घरे? तोन तार भोजाईर हात मालम छे, मन मालम छे। बापू शांत रो रे। मालम, मालम। दिमागेती विचार करो रे। एक काम कर, एक काम कर। येनु घरे करती आपण दूर चले जा। केवढं घरे करती? बापून काय? का जाय आपण घरे करती तू? का जाय रे तू काय चमकेच काय? ये घर बनवून दे जा। परवाई वाई तू परवा। ए बाबा, हात वर करा, म्हणजे? हा। मार तांडरी लगा पकडी तू। हा। कोण पकडी? देख। हा, पकडन देखतो तू। हा, पकडन देखतो। छोड, छोड, छोड। कोण, कोण? कोण? ए, कोण, कोण? मोठे भियान समजानी, बापून समजानी, उठीक सुटी लढाई करी तर लटा पकडरीचा। ये डोकरा खराब। ए, डोकरी बरं दूध लागतो। गाडी काय? पहिलवान एक नारळ तिथं काय? ए, पहिलवान, गपचूप रे, शांत रे जरा। तू गपचूप रे, तू गपचूप रे। तू नाही मालूम काय? लढाई लगायची तू। हा। साळो म्हणजे आता घरे मायरो। अरे, कोई, कोई समजा नाही। शांतता दिलो रे बडा जरा। ती गोळी हाते माई निघाले। या सारी वातच खरीच आहे। हा। भुजन समजा तो दोन तू रे। मग समजा रे कोणती? काय समजा रे? तू लढाई कर भिडकी की ताव मेहनत करावं चालूच काय बडा पण मग मार प्रॅक्टिस छोडतो काय गणेश? आपण मन कुस्ती जित्याचं। आपण मन तांडेवाल्याने झाला। जितू कर ना। एकला मारो मरण करणार म्हणजे हो, बाहेर घरे लोक आतेच काय रे, मार सासरवाडी? देखले आवनी बाप चिनी आपण। अरे पण जरा शांत रो रे। कोर्ट कचेरी बापे आता रे। मालमची। अरे हानू मत करो तम गणेश। तू कर, हानू कोनी करा तू? अरे हानू मत करो, तम समजाओ तमारी। चालती क्या बाबा? तमारी टांडी समजाओ तम। गणेश, ला। म्हणजे तू दूध लान जरी जीवन मन मारे कोणी? देख बा। तू तलवार काय बरोबर आहे रो? काय म्हण, काय करी छोटो तू असो? हा? कोणी खूप आहे हानूच चावचं। हा। काही बोजाई, काही बरोबर। काही बाबा। ए, इला, इला ये, इला ये, मारो ना। मार, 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 तू। रोज लढाई कर। रोज लढाई कर। हा। थोडा झाली का रे बाई? खरं ते। काय थोडं मार मारतो रे। इधर क्या? अजर बात जुनी काई? ये जागार वर तमार कचरो हमार घर सामू नाई चालो। हा, वो जागार वर कचरो तमारो नाई जाणो। वेगी नी? हा, वेगी। हा, अन तो केरो छू बा। आजी बता, बापेर बाद। हा, बापेर बाद आजी बता। ए बाबा, एवढी कोण? रात्री चपाती मत कर तू। काई चपाती मत कर? वा रे वा, तो कोई बोलतो तारे वाला काई केतो रे? तू गचप रे, तू। ए, गलत बोल रही। म काई करू छू बा? शांती बोले वा। बोलो, केरो तू सांभळ नी? हा। इधर। ये जागा, ये थुणीर वाला कोई गया है? हा। तुम्हाला अतरा वाईट छे, माफ करू दे। वो थुणीर वाला बरा है, बारा। हा। देख लो बस। अरे पण मग की मजा। हम कसे नाव तमार थुतरी देखे नाव यार। मत देख मार थुतर तू। हा। पण मग की मजा रे। तू की मजा आवाज रे, तू दोई वडी हाती उजा बात ना करो, हाती बेसरो। आता रे, हा। हाती उजा। हा। एक बापू। मग एवढी रे, एवढी रे। अरे, एवढी, एवढी। कोण कोण तू एवढी रे? एवढी रे, अरे। मत। हा। आधी विचारू की एवढी रू? तू एवढी ठीक तू। बापून पोचला थांब, काळजी मत करा। हा, भारी। बापून का तो हिस्सा मोठा छू, पेलो अधिकार मारो छू। हा, बा, तू हमार सामोर बा। तू हमार सामोर। कोण कोण हमार सामोर ये रू? हा, हमार सामोर ये। इधर 10 एकर जमीन ताबो करू कुछ कुछ काय? कोण तू करू गेरे के? कोण पण खायला डोकरा मार सामू। मार सामू खातच काय जागो? अरे पण मार काय भागा पाडो काय? हा? मार काय भागा पाडो तू काय? भागा पाडा नाही। तू मार सामूच को। दादा, बापेर विचार पूछला, बापू, केसा बुरीची बापू तू? सांभाळ बरं। मार सामू रे। शांत रहो, शांत रहो। बापू, बापू किया तुम्हाला राजी। हा, का, का। शांत रहो, शांत रहो। बापू के। इदे, एक हप्ता म तार सामरू छू बेटा। हा। एक हप्ता म तार सामरू छू, लढाई मत करो। मंजूर छ काय गणेश? एक एक हप्ता, ठीक तर मंजूर छ। हा। हा, वावरे नको काय? वावरे नाही पता, आणून निमे निमे करती, पण लढो मत। आज काय करेवाळ? हम खावानी, हमें काय वावरे सारू कोण केला? ए गणेश, हा, हा। वो बंबोळी, धेवणी बंबोळी कधी म्हणताय? अरे पण हानू मत कर रे पांडू। हा। अरे हानू मत कर रे, धेवणी बंबोळी कधी मेहनत करन पोसवते ते मेहनत। हा। बाप पुढं वजन काही मालूम शकतो ना। दोन मालाची तरी सही पे पण काढे मिठू। हा। पालो, पालो, काम खेते। तू हमार का काढो तो हम का करा? ए, का घणी समा। हमार सासरवाडी आच्या घरे। हमार डोबऱ्याच काय? हमार डोबऱ्याच की? हा, पचा। हा? खान तरी अरे, देख रे डोबऱ्या केलं। कुत्री, कुत्री केली तो। अब गच्चप रे। कुत्री कशाला केली? कोण कुत्री केली? हलकट कुत्री। ही हलकट कुत्री केली। दोन, दोन कुत्री केली। तू सात कुत्री। मार बोलणे मार रोज कुत्री बाटी खाणार। तू सात कुत्री। आपण गच्चप रे। अरे, गच्चप रे, गच्चप रे। बाटी तरी घालीस काय? बस, कुत्र्याला बस, पोसायला। मांडी करता कशा करायला मत करते तू खूपच। गच्चप, गच्चप रे। आज काय करेल? अब मग की मग जाऊ। अब हप्ता भरी मन, हप्ता भरी मन। पण पेलो हप्ता काही एवढी गोतो, ही काटच आणि ये राहून गोतो, ही मारच। अब के सांगू जाऊ पेलो हप्ता। ए बेटा। काय केलं ती फुफा? दोपेर वेगी, जरा बाटी तर लानी बाई। आता कधी भूक लागली काय तुला? अब दोपेर वेना अभी आधी भूक लागली करन केची मांदी काय केलं? मारी सुधारी तू। लोकुरी आधी बाटी खा खान ते जीर गिरी। लाईन छे तर आता स्वयंपाक शिळी बाटीची खालो तू कस लाईन आहे ना स्वयंपाक दोन ते किपड्या पडो। आजही शिळीच बाटी आधी मार नसीब आहे ना। कशीच बाबा तुम्ही मालूम छे नी काय पहिलेच लोड शेडिंग चालू छे नी। आता एका ताव रात्री हमार पेटे टाक लाल डारेचं। म्हणून वाटलं बुडा मन काय खाली करता। बस एक टाव कानी पिसान मंगालो होतं। एक, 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 जरा, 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 आणि तू काय? 20-25 पाली गाईड म्हणून जरा काय? आपण आम्ही शिळी बाटी खायला पाळी अजून मांदी। काय शिळी बाटी खातो त्या मरेश नी? अब बुडे मन क्या उत्सव आहे तरी काय? रात्री टाइम स्वयंपाक करेल। काय बाटी आणि कडकड वेगळी। हो, खायचं पण आता मेल दो। बाई, मत रे, रे, ठीक छे बाई, ठीक छे। डोकरी चली गई तो मारे वेला थोडीशी आली। हा, खो पाणी लावचू। आज, आज बेटा, तू ही बाटी खाला, बेस। कशी ये बाटी खाला बेटा। ए, पाणी ला, मुंडा पडतो। ए, ए, पाणी ला। काय ताप खाली पाणी। पाणी, काय गेलो तर काय पाणी। खालं। जर केच ये मरच्या। मरच्या कोण? ई खो तू, ई खो। ई खो, खालं। ये काय शिळे पाय सगळे खारोची काय? पण अब काय कर कीची? मोटेम खाऊचू, मोटेम खाऊचू करो तो कोनी आमची ये शिळे पाय टकडे, फेका फाकी टकडा। ए, छोरी दळण कोनी आहे का ते? ओने, ओने, तो ना शिळे पाय टकडा दे रा, ओन हाय छोडरीच। आंगेर हप्ता ती आरोग्य बाई तारी आहे, मग तू का नाराज वेरीची? या असे खातो तो मत, या मोटेम तार छोरा बेटान केलो नी, असे खराबी चूक करे ना। पण अब मग आंगेर हप्ता माय जण काय करायची? मारे छोरान खराब जीवन वन, असे शिळे पाय टकडा मार छोरान मत खराब दे दाय। मारे छोरा असे खाय नी, खाय नी मार छोरा। कोण छेंडी पड जाय मार छोरा पर। खरा तो जमत मार छोरा। तू खुश रे काय? मोटेम खाऊचू, मोटेम खाऊचू। तोन भारी मोटेम खाय हाई रो। तूच पहिले मोटेम खाऊचू, मोटेम खाऊचू। आपण बाटीच ई वो काई घोर देता खाय। काई जाऊ, काई खरारीच तो ना असो, आचो वारू खरारीच काई तो ना। बुडे पडे माई तार सेवा करे आजू। आसो सेवा करे बोडीच काई। भारी वदन कुदरीती मारू उड्यान लढाई माई तो। मोटेम खराऊचू, मोटेम खराऊचू। खाऊ करा मोटेम आई। हे भगवान, काई करे बाबा? एवढी खादो तो येन रीस, आणि एवढी खादो तो येन रीस। अब म तरी काई करे वाळो छू, जे ये तो करियो। ओ बाबू, नसीबेर भोग भोग। फुफा, तोर करा काई गडबड कर री ती बारू? काई केवा ते छोरी? हमार गुण भी गावता पर निंदा भी करो छो काई? पण म काई कोई माहिती तार बदले मी एक शब्द कोनी बोलो मग। काई काई करती हा बात? का खरानी जा वर्गर खाय बसतो ना। अब आखिर हप्ता म जाय जाव छे बाई। हमार मेहनत कोण धरा रोज? हमार देखा संत मार देखा। कोणा त्रास तन कोणा गसे नी, तो खराव लेदा कोणा तर हरीक छतो। अतरा बोल री छू तो। खराव पुरी, पुरनेर पोळी, तेले मारो भजिया, तजिया करतो ना खराव ना। हमार वास्ते नी असो खराणो। खायर तो काय कर बस कोच। बाबू, ये तो जगदंबार अवतार चली तो। ई पाळी खारो तो, वही चलेगी। तारी याडी, मर भूको बेटा। आई रे को कोनी सालो जीवन। हालो जीवन जगेर। हॅलो। निवळ खाखान खाखान आवडा भलो वेगो बडा तू। आवडे करून आला तरी मग मेहनत तर चालू। का ठार मेहनत से कधी कामेर तो पतो करे एखादी गोष्टी तो मार तू। अरे रे नी हो। हा? वेळ चावच, दम चावच मन की आम जिते। आता आज वय गेली आणि काय पण दमच चावच, एखादी मारोची तार जिंदगी माय कुस्ती। दम चावच, दमेर बाद दम। हानुच काय, आज वय वेगी, ऊपर गोळी बुढे राव गया बनाता, दमच चावच। अगर कुस्ती में मना कोई हरा सकी नी। हा, असं काय? मेहनत ज्यादा वेगी। हा। हा, आणि म्हणजे कसरत करूची नी रोज प्रभाती। अच्छा, अच्छा। हा, और खूप आई। तो तार थोडं मला मग काही करू ची, काही नको। आम्ही कधी तारो कधी काही बदल कोणती करावे नाही नको। आता खारो ची बस। अबे आखाडा हूँ जीते हो। अबे एखादी पैलवान मारन देख, एखादी कुस्ती मारन देख। कुस्ती साहब दी तरीके। आपकाने कुस्ती में मना हरा लोक फक्त। हाव काय? मना हरा लोक। चॅलेंज करू ची, चॅलेंज। मना हरा लोक। ठीक से बात, हमारे भी शान भी, हमारे गामेर मन क्या रे वा पैलवान। हा, कुस्ती टाइम वेगो छ। हा। म आऊ छू बचा। जो, जो, जो। देखो। हा? अरे काहीच करे नी। खाखान, खाखान, खाखान मोठे हो, कधी का आई ते नी, कधी वावरेम काम करे नी, धंधा करे नी। अरे घर बाई ती चमकत। चलो। ताटर काही काळजी करायचं नको ना। आपण एक वेळा उभर गे निवडून आव गे नी। जय सेवालाल। जय सेवालाल। काय मजा काय? मजा। हा? अरे पण काय गणेश, सारी वावरा वावरा ती तार वाटत चालली वा। गणेश निवडून लायरो म्हणजे लायरो। पण रसो तरी तब केते वेलो उभा आता आपण। अरे, हम तो तुम सहकार्य पुरत बाबा। कोणी मग तुम्ही तार काम करतो, लारवा झोपडपट्टी मध्ये दिली तरी आपण। याचा अजून काम तारो, डेफिनेट याचा अजून। फक्त काहीच चूलपट्टी बरोबर भर लागो तर याचा अजून। तर वाटरो मग खाली बरीच वाट मारू। होतो कोणी? मग निवडून आव, आपणाला जितू कोणी? तर मग टांडावाळ्या कल्याणच आपणे। कोण काय थक कोणी? हा, तर फक्त ई मतदान बरोबर करो। जिल्हा परिषद पंचायत समिती असो मला काही रो, मारला रो तर झोपडपट्टी गामे माई स्वच्छता अभियान असो मला लावू। देखो तो रे, आपण निवडा। आज तो कत जारीची बाई तू? आज गामेन जारीची काय? टटक मटक करन। लाली तो खबर लगा मेलीची। आरोज काय को कोईतरी। एवढी सुधारा। एवढी मत देख। आचे मनक्यान देखणो, भला मनक्यान न देखणो। केनी देखू करीची कुणसी बाई न। तारो दन नखरा करतो कुणसी बाई। ओन सिर्फ तू विची कर। काम न धंदो सारो दन पावडर लगायरो, लाली लगायरो, कामच काहीच। नचकाटी जो, कती जाती मत जो नचका नचका। हा। धणी चलोगो घरे बार, लोकुर वातो भारी नचका टांडरी। वस मत तू नचका। कमी मत कर। वर फुंदा कर, वर फुंदा कर। दनेम तो कदरीक साडी बदलाव छी गो। कदराक ड्रेस बदलाव छी गो। काई बोलस एपडेन ओपडेन? कुत्री कतेर। इकडं छोरी घरे माई कोनी आयेगी, संसारी डेअरिंग करे। तू सुधारेस तू। तू बी सुधारेस। काय करली छी तू? तू काय करली? तू काय करली छी? तू काय करली? तू काय करली? तू काय करली? तू भारी आचरी। ओ, भाई भाई, चाडी चुगली लगान लढाई कराती ती तू। भारी कोणा करे कोनी पटाती नी तू। या मन तो वाटत ए, तू, तू एवढी आन मन माती लढाई काय तार भाई सांग, काय वाटवचं? मन मारीची म्हणतो तू। नानकी मोठी जरा गांडे मला तुझं काय आहे ना? 10 एकर वावर छ मारो। दोई भाईन जर दुकर को तो 5-5 एकर आवच। पण इसे वावर अब मन पिकातू आयेनी, वोई पिकारे कोनी, अब से पडीत पडो छ, काई करा अब। काळी याडी मन माफ करेस। तार कती मन सेवा घडरी कोनी छ, अब करू तरी काई, न करू तरी काई अब। दोई छचार तो साळे असे निकळे नाकाम, नाकारा। कती काम करेनी, कती काई करेनी। सारी वावर नूज रेगो छ। याडी माऊली मन माफ करेस याडी। चालो, अब जाणू घर। 6863। सरिता, दूध ला एक टोकणी। आपणेर कुस्ती कुण जीतच या पठ्याती देखलू छु सारी टांडेन आपण। आय दो कुस्ती में। काई चालू छ? देखला बॉडी, तार भाई। आपणेर कुस्ती कुण जीतच तार भाई ती जगण देखला आपण। जमगो, जमगो, पण बोजाई सांभाळली, आदो हो जाय। जोरती बोले तू लगाडीची मन, गरम ये डोसे मा जो गणेश। तार बॉडी ठीक छ रे। जिंदगीम कनाई तू लायच काई, खाली नारळ तरी जीतन। आपणेर मार जोश छ, देखला, होश छ। नारळची पोरार जत्रा भालू जबरदस्ती ती कुस्ती रमेन गो। तम हारला तोडा तरी घर बिगड्या। तम तो आधे हारा नाको मन घर। कोई जोर लगान जाऊन कुछ तो तम हारा लो। हो जाई। देख, देख, आज देख। भाईजी नाम क्या मन मरायची। तो खेळ नाही। हा, मत गणेश, मरायची की। मरार एम काय, तू पहलवान मालम छे तार भोजाईर हात। तर मालम छे जा। आपो ठीक छे, मार मारो ठीक छे लीडर किरो। तांडे माई एक चक्कर भी जरी मारो नी, तरी लोक राम राम घाल। बस, बस, बस। गणेश, मग तार सामना सामना कटाळो आवो। एकांदी कुणसी इलेक्शन में तारो कती पतो चकाय। मेरा हमें चमकाव करी। मुझे बुला। अरे आवाज दे दी नी। आयो, आयो। मारी, मारी आवाज दे। अरे पांड्या, ए पांडू, अरे बरा जरा। ए गनिया, तू या जरा एवढी। काई करे छे जारो घरेम रे? अरे बार आजो जरा। आओ गो बा। एवढी हानु मुंड्यान राजा। उकच गनिया। अरे दन किमा आवगो ऊपर आतरान किमा काई करते इंडे छे जार भाई। अरे बरा एवढी। तार नेहमीच कटकटच भडा, काही परभाती न नींद लागे तो न काय। 9च वाजले फक्त आपण। अरे सारी लोक कामे पर चले गे रे। लोकूर कामे ते हमेन काही मतलब छ काय बे? अरे तूच का बा, मन तो बोलून जा। लोकून कमार खायचं कोई माडी छनी घर। अरे पण तू खेतेम जान तो जरा देखो रे, काई वेला चाले। तेना पीक रोज खेते माई। जुजू बुडो रे, जुजू जदा सतारो बा। इधर बापू, आता बेस, अरे मार, बेस। देख बेटा, अरे तू आवडा भला वेगो, अरे दन किंवा निकळा तरी सुतोरी छी, अरे खेते सामू, वावरा सामू देखो बडा जरा। काई फायदो छी बारा वावर? अरे ठालो ताजा लट when kilo kilo, litre litre दूध पी छी। अरे काई फायदो छे? मार पहलवानी एक दिन रंग दाय। अरे एक ना तो जितन कोनी लाय रे आपे तो। लाई नी अब काई। अरे खेतेम काम करो, काई पडो कोनी पहलवान की माई। अरे गणेश, तू ही बेस बेटा। काई केच का गडा जाय? आवचो नी? लगा दी ने मार लार। बापू मारे भुके, अरे, म काई केरो छूं, ठाली लीडर की काई पड़ो कोनी रे, बे सेठ, दी वात तो सामळ रे मारी रे। इदे तमावड़ा आपणो 10 एकर वावर नुसता पडीत पडो छ। अरे जरा काई काम माम करो, बाटी पाणी व्यवस्था करो। वावर, वावर, जरा देख ना, अरे वावरम काई पिकरोच रे? अरे भूको मरेर पाळी आरी छ ना, आजी काई पिकरोच कोचो तम? भूके मरेर पाळी आरी म्हणजे? तोन पूछू। हमार सामळ, हमार सामळो काई तू दोई भाई? हा, क, क। मन क तू वावरे ना, 10 एकर वावरे जर वेच दिने, आणि एखादी बिहान ऑटो रिक्षा जर आती ना, तो जमेनी काई? अरे वावरा वेचतानी कती कोई जमोच काई केरी भजन मा आखाडा जॉईन करू केरो छूं गणेश, तू मन ऑटो रे माई किम धकेल रोची। साची बात। तू आखाडा जॉईन कर। हा, वनी काई व्यायाम शाळा खोल झाली आपण। अरे बापू, तमी वसेन टांडरी वसीच कर लाजो हाते आव, दोई जणी लढती, अरे बाटी पाणी तो करे व्यवस्था लगा। झोकेती, झोकेती लटा वगळायची। हमार भी, तार भी। वो काई बाईच। आपण काई काम वाम तो करो, खेतेम जाजू। माजी सरपंच अमर सिंग सरपंच, अन तार बाल बच्चा हम। हम जर काम करिया, लोक काई लोक काई के? मरेर पाळीच रे, तमार मुंड्यांग। अरे नुसता नामच रे, वो कर्जाती मार मातेर लटा कमी पड गया। वो हमेन मालम छे जा, हमेन जे शिकायत तम जकोण करेवाळ हम, बस, बस। सरकारी योजना काढो। हा। कर्ज कतराई वावरे बटा। हा। एकदम माफच होत। हा। फिकिर करेल छेनी। आम्ही लगेच भरे काय आपण? भरे काय? भरे, भरे। अरे भरे कोनी देर बात करते, पण अरे काम वाम करू लागेल वेड्या। वो हमेन मालम। डोकरा खुल गो। खुल गो। डोकरा को। अब तू हानू हसतो रे, हमेन हिम्मत। हा। हे आप देखला आपण। मा अरे, देखला। अरे आपल्याला सरपंच पदवी जर मन न मळी, हा। अरे मग तार छोराची। अरे काय लीडर आणि आता आखाडा महिना एक एक पैलवान पट्टी गणेश। तो देख लो मग बापेर छोराची। देख ले। आजे तो नी काय किदे तर। म्हणजे हम बापेर छोराची। कोनी, कोनी, कोनी। तू लीडर की काय? वाटी तो चालो रे, हमार दी बाल बच्चा, एक लीडर, हा। दूसरो पहलवान। पहलवान। आए दे नी ते टांडेवाळे। दकाळू एक एक हात आए दे। कोई आओ क्या हमारे घरे में? अबे तो कोई आए क्या? अरे आपणे घरे में काई छेनी, कुण खोज घाले वाळो थानू ती? तार कने पिसा सवाई दूसर कोई आए की पिसा मांगे? पिसा मांगे वाळे सोई कोई आए घरे में लगा आपणे? हा, ही बात तो बरोबर छे। मारा काटे वाळे। पिसा मांगे ना आवतो खाली। मारा काटे वाळे ना आए। अनु देन तो कोई आए नी, मांगे ना जावत। अन मार लटा वगळे। आरो छू, आरो छू। तो वगळाय लटा मार। मा बापेन समाळ। अरे, ई नानक्या ही वसो न मोठो ही वसो, अरे याडी न कर तो काई कर भाई, देर मुंड्या का? सरपंच रे काई काळे नाही, पण अब ओरी बोडी जे छे नी, खूपच दिसाई जवान। कोनी पण वरो पहिलो काई रुबाब रो। भयानक रुबाब। अरे, आपण बेसेन चमकते ते वरकन। हा। पण अब देख, सारी टांडेरो कल्याण कररो छूं नी मग। खूपच वेळा आज तमार सलाती तम मारला चालो। हा। आपण अमरसिंगेरो भी कल्याण करदा नी आपण हाती। चालो नी, पण हम कत कोनी केरे। चालो, चालो। ताती वो सरपंच मनक्याची गामेरो। हा, वोच केरो। तमाती आचो काम हेतो तो हम तमार सहकार्य कने तयार। चाल जावा नी, पण आपण जसे देखा। हा, हरकत। कनाई वो बेटा, ठीक छे भगवान। काय आप तम पहले काय रुबाब वेतो तमारो। हम तमार कन बेसेन चमकते ते कोनी हम तमार कन। अन आज पोझिशन आवगी, दोई छचारेन मस्त सुती लगा नाको जको दोई भी काम करेनी। एक खूपच वेला वगैरे सरपंच वंदू रे अब। बात जे वच, वो भगवानेर कृपाती वच। अब आपणे हातेम तो काई छेनी, मोती जतरा हुओ। म किदो मार बेटी बेटा सारू, अब तम सारी तांडेवाळ से लोग देखते आए छो। हाव ने, हम देख रे छां। येर ऊपर आवे, आजी काई करे वाळो। काका, बोडी वरोज छ काय को तमारो? बोडी वरोज पटेनी काय को, कोनी? हा, जरा से छ अनबन। छचार आचे जर भी है, तो बोडी काई कर काई? हा, ई बात बराबर छ। छचार पर छ अवलंबून, पण बोडी परघरेरी छ दीदी, ओती जरा कांड वेरो भी। देख काका, काच की। हमार काई केवळ छ, हा। हमें तमेन एक सल्ला दाचा। कसे दो बा। हमार सलाती जर तार घरेम आचो चालतो वेनी, तो सला लेन काई हरकत छेई, बरोबर छ? कोनी, काई घोर छे जान सला। तो काई मनोहर, आपण बतरा माई कोनी केदे काई? हाँ। डोकरान एक सला दा करन। हाँ, हाँ। एक सला आपण दा मको एक जरसे। हाँ, तम केरे जको सला दे दो। कसेर सला रे बापू? दबा मनोहर का। अतरा तार नाई कतरा नाम छ टांडे माई। छचारेन जरासेक भी तू सुरळीत लगाय को। एक नंबरेरी भांडकुदळी छ तू। हाव का? वो जटाणी दरवाणी दन निकळ जनाती जे सुरू वेजाव छ, तो केरी बापेन वंदेन बाटी करेर सुचेनी, डोकरा भूको मररो छ, तरसो मररो छ, बाटी करायेर हरदायनी, अब म तरी काई करू? डोकरी चली गी, जनाती वेलान, काळ साप केन न केन। हम देखरे छा नी, रोज आतेन आवतू जावतू देखरे छा, पण हमेन केतू आईनी। जे आरती डोकरा हमारती अतरा वयोवृद्ध मनक्या, माजी सरपंच मनक्या, ओर घरेम हानू चालरो तो ओर सांभळी कोनी बोडी, तो हमारो काई सांभळी करन हम बोला नी सका। ए बापू, वदनेर वात छ, वोन पूछ लेन ये विजून। हा, वदन खूपच झगडो चालू रहो। अरे हा, म वदन अचानक आतेन जारो काई, झगडो काई होतो, बोडी बोडी अतरा भयानक। दोपेर वळा वेगी, 12-1 वाजगो, दोपेर हावळी वेगी, लोक बाटी खान आदी जिरी गी। मनू बेटो रो, अब आए बाटी पचाया, काई बलावत कनाई, केनी बाटी खो बापू कर। अब काई ये वय म डोकरी करले वाळो? हा, तो हीच वात। काई डोकरी करे टेम छे? हा। मग आप डोकरान काईतरी सल्ला दे सवय। दो खा भा, तम तरी काई सल्ला दो, सरपंच, काई कहो? वच लढाई। हा। पण अतरा चावच काई? अरे येनून हूँ जमेनी। बाळणीर जागा झाडे बदल लढाई। हाव नी रे, आपण भांडा घसतरी बी येतो ओर बदल काई न काई एकेमेके पर्यंत वाट टोच चालत होतू। हाव का? मा भाते मार घर कन रे रे। शेजारी छनी रे, शेजारी छनी। घरे कन। हा। ओती मन दररोज मालम रे। हाव। तमने तरी बी मन लारे म्हणा बी कोतो। हा। अरे खूपच मको अमरसिंग डोकरा घरेम काटकिटे सोय। पण विचार कर, बाई मनक्यार जातेन ऊपर सरपंच सरीक मनक्या जान समजाय। पण सरपंच घरेम आसो। आपण ऊस तो विचार सरपंच मनक्या। सरपंच, म एक वात सांभळो तो, अरे काई डोकरी डोकरा काई सरकारी योजना योजना येत नाम तरी घाल पडा मारो। अरे वो तो काई छे मामा, पण एक योजना वो दुकान छ ध्यान। पण ये छ चार जको, एक जको न ठालो सरपंच वे की गजा तो इंड लीडर when डोकरो इंड सरपंच, ऊ सरपंच, ऊ अब काई कुव ना। आणि एक जको न कनाई एक नारळ जीतो कोनी, दंड बैठका, दंड बैठका। पहलवान वे। लट खांड करो इंड अब वो जमीनेन कुण कस? सारी निकाल ओर माई लांबडान मांबडान वदरे छ। अब मने देखे जाय नी ढेर, पण कु के ना? हा, देख। अब छ चार पहलवान करन कचन बोडी। अरे ये मारो शेजारी वेन ये न को म की एकान दन भात तू तरी दसे ध्यान दे। अरे वंदे दीवा तो कोण कोई समजा। चमकच नी रे काका, चमकच। अरे, बाई मनक्या तमार बराबर या नहीं छे बड़ा वो तमने जी। अरे बाबू, पैलवानेर बाई खूबच झगडीखोरी छ, काई बाई छ काई वो? बाप रे, हमें तो डर लागत हो बाई। नारळ जितन लायक कोनी छन, पहलवान, पहलवान लगा दो। बाई काई कम छ काई बाई? जटाणी दरवाणी तो आपण हात जोड दिने रे भगवान। वंदूर येतीच पुरो। हा, काई करे? येंदूर घरे माई जेच। हा। मूळ कारण येंदूर दोई जटाणी दरवाणी। होतीच काय कोतो म डोकरा कन आपण जाय सवय। हा, माहिती मळे। माहिती मळे नी। अन आपण तमेन काई कोतो म, वन काई न काई तरी एक आयडिया सुचावा। हा, तो बस सुचाव नी। आयडिया सुचाव से। हा, बरोबर। मनक्या विचारो। हा। कधी न कधी एक सल्ला छ, जमगो तो जमगो। हा, काई गोर छे, कोनी काई हरकत छे। ई देख, म तोन मार कनती पिसा दूचू, दी कलदार ये। ये छे काई, तार खोली बेजार। हा। अब बोडी एक घरेम सोवच, एक घरेम सोवच। हा, बरोबर। तार मध्ये खोली छ। घरे माई बेजारो। अन हानू एक रुपया जाण टपक, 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 येनुदच बटान पटकू कर, पटकू कर। हा। म्हणजे वंदूर वाटीय ती मार ससरे कन 200, 250, 250 रुपया छ। राईट, अगदी बरोबर। अरे ये 1.5 रुपया ती काय वेवाळो सरपंच? नी काका, ये 1.5 रुपया तू छे काय, आप तोन केत नाही ना। हा। एक घरेम एक बोडी छ, एक घरेम एक बोडी छ। ते माई खोली माई तारवाळा बाजरा पडी रचनी। हा। तोन पुचरे काई वो, बाटी खातानी तू सोगो तोन देखे ना रे। अरे कोई देखे नहीं। पछी ये रुपया ना छे काय, एक एक एक, एक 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 पटकू कर। अन मुंडे माहिती, एक, दोन, तीन, हानू, 1000, 1500 ताणी कनी? रातमा टन, टन वजानी हो। वजानी हो। हानू, हा। हा। पच, हानू हा। वजेरो। पच वो तरी बोडी सांभळी आणि। हा। वंदून वाटेवाळो मार ससरे कन 250 रुपया छ। हा, हा। वो मोजरोच हमेन दिकाळो कोनी। हा। पच वो छे पिसार लोभी तार बोडी बाल बच्चा। हा। पण वो वळखाणी आव जाय तो। अरे तू दिकाळ मत नी रे के, आणि तो वजाव तो मन ई वात केनी केलची। काई विषय? हा, बरोबर। ते ती ई वात केनी केलची। तमने अंग जर तमारो। अतरा करन तो देख। म्हणजे मार बेटी बेटा एक वे जाय। ई वो पिसार लोभी छ रे, वो जटाणी दरवाणी लढाई निपट जाय। अरे बेटा, ट्राय करन तो देख। वजाव तो बाकी हम काचा नी अंग आजी। हा। अब तम केरे छो तो पछ मानेन काई घोट छे जाडे। जठाणी दरवाणीरी भी एकी वेजा आज, सवार तो शिळे पाळे कोण टकडा देरे काई आज, हाँ। तो सवारती तो शिरा पुरी घालेन लग जा जो। दोन बोडी तो एकेर हांग एक खींचे ता, हाँ। सेवा करे लागो। सेवा करी ता। मन वाटे नी विचार। अरे कोनी, कोनी। वो पिसा काढे करिये डोकरा कंती। अरे पण डोकरारो न वंदूर लढाई, ई तो मिटो कोनी। अरे भाई। नानकी बोडी तो खूबच पिसा सारू मरच। मनक्या छे काई, वोन पिसार आवक दिखा। हाँ, ई बात। आंगे वाळे मनक्या सेवा आवरा जाओ तो। हाँ। पिसा लार लागे। काई कोनी, पिसार लोभी छे, ई मनी मालम छे। हाँ। पण म केरो छी अशी आयडिया ती वेजाय काई? वेजा, वेजा। अरे वा रे वा। तो खरी। नक्की? उपराळ कृपा। देखो बाबा, बचा। तमार सलाह देखू छू मांगा। अन तू अब मोजन देखतो जरसे, हानू वजन देख जरसे। हानू केरे छे? हाँ। एक दोन करतो हाँ। कोनी? एक, हाँ। दोन, हाँ। तीन, हाँ। हानू? हानू, हानू। रप्या वाजई रे। चार। हाँ। रप्या वाजरे कोनी टणको। हाँ। अन तू मुंडेती केरो एक, दोन, तीन। हाँ, म्हणजे मोजच रो छू समजा नी। हाँ। पण रोजून वाटत मार ससरो, हमेन सेन सोयदच। हाँ। चोरीती रुपया मोजच, येरकन गटडो जुनो छ। हाँ। ई आयडिया खास दकारी जब आपण आप देखा, आप ये हाँ, दिलीप चादर ले, चादर। डोकरारो जमच आब। डोकरा खूबच आयडिया आवगी अब डोकरा कन। ऍक्टिंग करे लागो डोकरा हो जाय। हाँ। ई बात केनी केर छे। के दिया तो कळ जाय तो। कळी देस मत येन। कुकरन कळेवाळ छे। चारी माहिती दुसरेन केनी न मला वेचाय। देखो भा, तम, अब तमार ऊपर छे, अब म तो बुढो मनक्या, म केन काई केवाळो छू। हाँ, बरोबर। हम का नी? ई जे तोन सलाह दिने कोनी, हाँ। हाँ। ये माई जर तार घरेम सुरळी चालेन लगो। हाँ। लगो नी, हाँ। तो दुसरो आयडिया दादा तो ना। बापू, आजी कशी आयडिया छे विजू? कचा, कचा सरपंच, कचा। सरपंच कचा नी? देख, अब ये माई जर सुरळीत चालेन लगो। हाँ। वंदन केरो। बोडी बेटा से सुरळीत काम करेन लगे नी, हाँ। तो वंदन, ही तो काई छे। हाँ। आजी गावरे माई मार बाप दादा हातेर, हाँ। वो सोनेर बिस्किटेर घडिया पूर मेलू छू वावरे माई। अरे बापू, काई आयडिया करो तू। आपण जा वो सोनेर लालचेती वावर पूरा तार वही तीम करले नी, खदा खदा। म्हणजे हानू केदू काई म माई? हाँ। माल गडोच का? हाँ। वो लालची छ नी। हाँ। पछ अब घर ये अतरा जर येती जर काम करेन लगे, हाँ, हाँ। तो सोनेर अन चांदी लालचेती। तू? हाँ, जेर जको कामेन लागत कोनी पछ। का कोनी तार घरेम एकी हो? आपण केन काई घोर छे जाते, हाँ। केन देखू छू अब। हाँ। पहिले ई तम चाले जाओ और बाद में वो करजो। वो खेतेर माई जे एक मोटो झाडई छे, हाँ। वो झाडे हेट घडिया गडो छे। कोनी वावरेम गडो छे करन केदू। वावरेम को जागा कम। जागा कोनी, बरोबर। जागा के दिनो तो पछ वो जागेन खोदू करियो वो। हाँ। वावडी करना की बत। वावडी करना। मग काई केरो। मने ध्यान छे केरो, पूरो वावर नगराले नी। अरे हाव रे, खूपच सल्ला दिनो रे तू। बरोबर। अरे वा, पण मान्य भाई। ई वात केनी केर छे। पछ मामा, हाँ। ध्यान रखाडे वातेन केनी कळे दम। हाँ, हाँ। हम जावचा पछ। राम राम, राम राम, राम राम, राम राम। जाओ, चालो, पछ आते जाओ, कनाई, कनाई आते जाओ। हम बराबर तमार तो बीजो वेदी कर लो अब। ठीक छे बाबा। हम तो सल्लाह देना के योग्य। चालो पण सरपंच, हाँ, चालो। आपणे ना बाकी दुसरं काम देखू लागत। हाँ, जाओ पछ, राम राम। ओ भा, सचार खूबच आछी सल्लाह देगे भेना आज। आज आपणो जमगो, आज बेटा बोडी मार से जागे भाव जाय हानू चिन्ह तू तकारे। अब काई भगवानेर दया वच केन मालम, मार सचार सदर गे तो भगवान पाऊ। अरे सोगी काई को आत्या? एवढीरी दरवाजो बंद करो छ, एवढीरी दरवाजो बंद करो छ। दोई जणी सोगी काई? जटाणी दरवाणी दोई निंदेम खेरी। निंदेम छा। अब ऊ जे आपणेन सल्लाह देगो छ सरपंच, ऊर सल्लाह मानताणीन आपणेन एक एक रुपया मोजेन चाव। जन जमी। कोई तो दकारे कोनी रुपया मोजणो काई को का। अरे हम कर लेणू। आणि एक एक रुपया मोज। एक, दोन, तीन, चार, पाच। कोई तो देख रे। 6, 7, 8। राणी साहेब रुपया छ रे बापू ये। 100, 200, 500। अरे बापू, राणी साहेब रुपया छ रे। पण ये दुख है ना, म मोटे छोरान दू का नानक्या छोरान दू? जे मार सेवा करिये वोन दियो। अनुकू काई केनी देरो, सेवा करे वाळेन देरो। 501, 502। रपियान काई काळ था आपणे कने? काई घोर देगा। जे मार सेवा करिये, वोन ये राणी चाप रपिया मळे। या बे पेटीम घाल दूचू, अन गोकन। काय हो? देख रीना, तू जर डोकरार सेवा कीदी नी, तो वो राणी छाप रपिया आपणच वे जावे। हा। हैं? डोकरान तम टुसुक नुसुक, टुसुक नुसुक करो छो नी, कदाच डोकरा आपण कोनी दिये, मोटे भियान काई पिसा दे दिनो राणी छाप रपिया। तो राणी छाप रपिया कतरी किंमत मालूम छे काई? हा। आजेर जमाने मा वो 2-3 लाख रुपया। जेवण किदो पण तू? बाई, दन किमेती निकळो आज, रे द, म काई हारो कोनी, काई ने। काई खेत देखेन गो तू, तो खूप हार गो। कोनी, कोनी, रे द, रे द। आज किमेती दन निकळो तो ना। कोनी। आज रातन तो कनाई पूछी बाई कोनी, काई ने। काई आंगोळी पाणी छेनी, कती काई छेनी। हनु छेनी, तू कावरी ना भांडती ती करन ताणी, मग दिसा ती करन तू भांडती ती मग। हनु मात्र काई? हा। आवगो मार ध्याने माई। काई आवगो बापा? कोनी, मार बात ध्याने माई आवगो तो। तार कपडा कतरा काळे बळे रे बापा, कपडा काढ। काई करा अब कोनी रे, अब सुजे सो ठीक छू, अब पाणी काई करे बापा? पाणी में हांगोळ करलं ता बापा। कोनी, कोनी, अब म कर लूं, हा? मार म कर लूं बाई, तू तकलीफ मत ले। अब म स्वयंपाक करू। काई कोनी। खनखनाट कानेम पडगी, तो बातच बदल पड। नवळ करे दोनी। नवळ करे दो, मग पग हेट करो। आपण आज किमेती दन निकळो बेटा। कनाई मने सुधो मुंडेती कोनी बोली छोरी, आज नवण करी। मुंडो गुंडो धोए। धोलू ढेर में, रे, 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 रे। तू रे। मुंडो धो नी, काई। बरस, आता ई, आता शेत छ। धो मुंडो गिंडो, म चा ग्या करू छू। काई लेन चली आयी ती आसोई? ई हायच, मुंडो धोएर बरस कोलगेट। कोलगेट? हा। म बाप जलमे मा कोलगेट कोनी देखो मांडी, हम कोल्याती दांत घसघसन मर गए। पण बापू, दांत भर्या छे रे। काय हो, काय हो, काय हो? रे दे बेटा, मार म ठीक छू। बापून कोलगेट देरी छू, येती दांत भर्या छे रे। वो बाप दादा कने कोलगेट देखो का कोल्या दिची देवी रे दाब। घसे तो नी बापू ना। कोण कोण घसीन मार बाप? मार बाप दांत छजो कोणी पाळणा की काय? येती भर्या छे निकळे दांत। सारू अंगाडी ती जर तू येती दिनी वेती, पगू पडी वेती, तो हे वेळ आती काय बा खरो का? पण ये। तो ना किमेती दन निकळो आज। बा काई केरो तू? बा। बापू सर पाणी मेले। वात कसेर वात आई तर रातेन सपनो आयो। हा। रातेन। कसेरो? हा, आपणो बुडो बाबा छे नी काई? हा। ऊ सपने मा आयो। तू जर मार डोकरार सेवा न कीदी, हा। मार छोरार। हा। मार छोरार जर सेवा न कीदी, हा। तो म तार नरडी दाबू छू करको। ई काई केला म सवार दिकला बापूर सेवा करू छू। आच वात छ बा, छ कोनी? सपनो आनोज रे रे। हैं? सपनो आयेज वाटच। हा जी, सपनो आये। आये, कोण कोण सपनो? सपनो आयेज करन। तू मन वाटच रोतो। आताच काय होबी जी तू? सपनो आनोज नी। अन गीजर चालू कर अन पाणी तपा तू। हा, बापून शॅम्पू, कुणसो शॅम्पू, येंडी का? ए बापू, अरे म छ जु हांगोळी पाणी करे तर मन माचो सेंटर साबण। अरे तातो पाणी कोनी मळो रे मन तार राजेम रे, म थंडेच पाणीती हांगोळी कर कर मररो छु रे बापू, काई थंडे पाणी? तकलीफ मत लो, तकलीफ मत लो बापू। मत दादो मेनू थंडेती कुण करे आता। तू आबे जाऊ चले गे, वो दन चले गे, थंडे पाणी। वो थंडे पाणी। मेथी दन निकळो रे थंडे नाज रे, चल गे वो दन। मार सेवा करे रे। देख, नामी अतरी सेवा करे दा, ई सेवा हमार का। हाँ, ई बात छ। सेवा करे दा। अब जुनी बात मत। अब हमें काई मत हाट गे रांग, सेवा करे दा। देखो बात तमारी। नावीर जर वो गोंडी खोदे तो लटास निकळे छे। जुनी बात का काढे रो? जो तू जो। बापू सारू आज, आज ई कर। अन म बापू, म पाणी लावचो। जतल म बापूर दाढी करन आऊचू लारती। हा? हा? काय, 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 धोळे लटा करायचं, काळे लटा करायचं। हा, हा। आज बात काय? तू जो, तू चल बा, आपण जा। अरे, रे दे रे बडा। कोण रे? अरे, रे दे दाढीन काय? कोण काय? अरे, ये जमाने कोण देखे वाळो छ मन रे? तू मामूली मनक्या काई, माजी सरपंच। हो। पण आज कळो काई? पण आज कळो काई तोन रे? मन आज सपनो आय करन कळो। अब मन वाटत रो तो सपनो आय, मन सपनो आय वाट रे। तो काई कळ वाट रे मन? पण सपनो आनोज रे तोन। हा, बापू सारू, आपण नव धोती लाये ते काई रे ना? ए बापू, रे दे रे, मार कन छ जको ठीक छ रे, मार सारू काई तकलीफ मत ले। अनु तारा झिगला दिनो तो कोण? ओ, बूट दराला आहेस बापून, नवे बूट दराला। बूट हो रे नी अब? हा, बूट नवे छ काई? बाटी खाऊ तू माजी सरपंच। तारो काई दरारो। अरे वा। तारा ई बाट, ई पट्ठा सवारती काम करे छ। का लीडर की भूलगो के बेटा? ए, सामळ रोची काई? काई? येरां काई तक्रार आये नी बापू, हमार काई भूल वेगी तो हमें माफ कर दो। अरे तू लीडर की कर रो तो तांडे वाळेन खरा नी रे बडा, मार काई काळजी करतो। अरे अब लीडर की कुण कर रो छ रे? तांडे वाळेर काळजी कर रे। तांडे वाळे भूके मरी देख नी बडा। मार लोक काई करे आपण तार बाप भूको मरो काई ए बापू, काई? ले जो तू जल्दी बापू, अब बापू छे काई बकम दर बराबर सेवा कोनी हुई कारण बापू चिड रोच। चिड रोच आपण। ले जो तो बापून जो, बापून ले जो बेन। येर सरी बोडी कती छेनी रे। अरे। लक्ष्मी जी, लक्ष्मी। अरे, तार बराबर याचा जो वाट देख री वे बडा तांडी माई। ओडी कती जावनी। आजे ती हम दोई जणा तार सेवा। तार बोडी भांडा मांडा काम। कपडा खराब आहे रे, कपडा काढन दे मन जल्दी। धोयन जारी छू। हा। हा। आणि दर्शन दे जायचं माऊलीला। आची जागा ले यारो निळी ना कपडा मा। हा। प्रेस आची जागा कराय। पण शिळी बाटी कोनी मळ, येर काई गॅरंटी? शिळी तो शिळी छोड दे। अरे तोन तो रोज तळण खरावता, तू काळजी मत कर। पण बा, रीना। हाव नी, हम दोई। रीना मन तळण खराय। ते रांग न खराई तो तार बेटा कन ले जास मार तक्रार। हा। देख ले ना। हा, आणि रीना खराई। हा। तू ई मार हाते मरगी पछ। हा। हा। बापू, यार फार कतच। खरो? हा। वा रे वा, वा, वा। वा रे वा, मार बेटा। तू कामेन लाग। ले बापू, ले तो बापू। हा, ले जाऊ, चल। बाबा, डोकरान कत ले जारोची तू? हा? ए, गणेश। कत ले जारोची? कत ले जारोची? वर 7 दन। सातच दन येच। 8 दन येच। आठवा दन राहणंच पडोच। कत ले जारोची डोकरान? सातच दन येच। ए, बंटवारा वियोच, ऊच 7 दन येच। यार, तू समजदार मनक्या छी। देख गणेश, माईर सामळ। मन कळगी तार माईर वात। मन सात से कळच। काई, काई, अरे बेटा, लढो मत रे, लढो मत रे। सामळ तो सरी मार। भोजाई मा, बापू काई वेचेन कोनी ले जारो हाटे मा। तू बेस बिना असं जायचं। अरे पण सामळ, अरे दाढी करेन ले जारो तू रे। कतर? घर बरोबर दाढी, हम दाढी किधर पता नहीं। बाबू, 7 दन ग्या, बापडे सामू चाल, काय ए बाई, आई તમાર આમાં કર रच। कोण, कोण? आपण एक दन वास का लढ रे छो रे? सामळ तम डोकरान मारो तो काय तम? हम मारा नहीं, हम पोस रे। तू मारे सारू ले जारो छे गणेश। कोण मारे सारू ले जारो? तू ले जारो। बापून पूछ म्हणे बा, मारे सारू ले जारो। अरे दाढी करायची। हम आताच करता। पिचकारे। जाहीर करत छी। प्लेट फोडला आपण करता। ए, फोडा वाली, थांब, थांब रे, थांब, तू जरा। अरे, सांभळो। अरे, 2 मिनिट सांभळो। 4 दन कोनी बाई माथे पत्र रे। सांभळो। हे तमार नाटक कळगे गणेश। कसे नाटक आहे ते? हा। तमार हप्ता पूरो हेगो। आपण यार काहीतरी प्लॅन तर जमत तू काढ ना की। सर, प्लॅन आहे तर पोषण। पण खरे बाई सच्या। हो नी? हमें सपना आ रहा था। हमार घर की शेजार ते बाबू, तू आरोची कोनी आता? सांभळो, सांभळो। बाबा, तांडे बच्चे, ये उडी जाऊन पटाक मन डोकरा दाढी करायला। तम तमार घर। हा। कसरे? बरोबर सर। अरे फासवाडी तोडो छो काई मार रे? तोडा न, तोडा न, तोडा। बापू देख, पटक नाकेनी बापू तोन, चला। आपण आब काई काळजी लागी ते महाराज? डोकरार तबियत बरोबर छेनी। आपण धक्को कोण मारो? लढाई जार, लढाई वेजार, आचे माटी तम गुजारो करना की। धक्को तम मारे जो। हाँ? हाँ? धक्को कोण मारो? वाह, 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 रे मारे बाल बच्चा। हात पग दाबरे छो आज। मार कच्ची दाबो, कच्ची। न्याय, न्याय। जारो छेनी दुवड़ी। दुधेर दूध, अरे, पाणी पाणी। सवारती आऊ छू गणेश, नाराज मत। अरे, दुवड़ी जारो छेनी। सवार तार सामू। जारो छेनी दुवड़ी। नाराज मत। काई नाराज वेळ तार? सवारेती तार सामू छू। हाँ, काई? बोडी चक सदरगी आपणी, दोई, दोई, दोई बोडी सदरगी। सारी घरेई जागे पाव। अब एक वात रेगी छे। कोई करन ये छचार काई जागे पावगे, तो खूब आचो वे जाय। अब वावरेर वात जे छे, जको झोकेती गणेशेर न पांड्यार माथेम घुसाण लागी कि बेटा, वावरेम धन गडो छे। अब धनच केणो लागी, धन जमी। जय लक्ष्मी माता। अरे बारा। अरे। काई छी? अरे काई छे रे? काई छे, काई छे, काई छे? तिजोरीर पेटी छे। अन रातेन तू काई मोजरो तो? अरे, वो जको थोडसेक आपण बाप दादार हाते राणी छाप वेते। हाँ। वो राणी छाप रपिया रे, वो मोजरो छू म, मोजरो तो रातेन। पण देना तो की मन? सांभळत रो तो तू? हाँ, पण मन देना की नी? केन? मन? अतरा दनेर पिसा कती ती फुफा हो? हाँ। मारच कन वेते। अब आपण मार डोकरी डोकरा हातेर छे। तो अतरा दने हमें को कोनी? केन? तू। तम पूछेच कोनी, म काई केवाळो छू? तम रातेन सांभळ लीदे काई? रीना केरी ती मन सपनो आयो कला। कोनी, कोनी। सांभळे कोनी, पेटी तार कन पडी। हाँ। कोनी, पेटी छे। आवाज आरो तो राते एक, दोन, असं काय पाच सेकंद मोजतो। म्हणजे तम सुतेच कोनी। हाँ। वो आवाज सांभळू किती? सुते कोनी, अरे। दाबरी दी तार बेटा। हाँ। अरे काई मार को तो नी। ए, तू तो एक नंबर। चालू छे नी अब। काई? वो आखाडा रो। हाँ, दूध मूध पीणं चालू छे नी? हाँ। बंद मत कर, हाँ? हाँ। पी पीन घरे राई कर। कोनी, वो खेतीन मत दे। अबे रवाना जीतू। ही मत एवढी काई छे जा, एवढी मत दे। वो देना केरो। फुफा, हमारे से तो केर छू। हाँ। काई? हम सेवा कोण किदो ज्यादा? म ई जे पेटी ये माई पिसा छे कलदार वो राणी छाप जुने। कोण कामी आवाज कर कमी? कोण कामी आवाज? जे मार सेवा करिये बापू, म तमार दोई देख लीदो। हम तार सेवा करत जे करिये वो। राम राम फुफा। राम राम, राम राम। अरे आजा, आजा। हाँ। अरे बेसो, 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 बेसो। राम राम। काई तबियत? ठीक छे, ठीक छे, ठीक छे। अरे। काई चालू छे? मस्त छे, मस्त। मस्त छे? हा, हा। कशी वाटी आहे हमार? अरे तू तो बस सुचाय है क्या सरपंच? अरे मग गाम सुधारेवाळो म्हणजे। हा, बडा खासच आयडिया सुचाय रे तू। अब तो ठीक चालू छे नी? तू आयडिया सुचाय। हाँ। मार तबियत तो आप चल चल करी छे। हाँ। अरे आजकाल बोडीन पिसार लालच चावच। अरे तमार खूबच मेहरबानी वेगी बा। हानु ती कु सदरे पजा पहुंच। जे आयडिया सुचाय त। हाँ। अरे बोडी दोई सपडको जागे पजाव। वो वावरेर आयडिया कोची कोण? आप छचारेन कुछ नी आप। हाँ, बरोबर। ये निकष जाऊ ना। हाँ। बरोबर, दोईन करीची भला। न लाई तो पछी। हाँ, बरोबर के। पूरो वावरेम सोनो खोदो जो असो खोदाल। हाँ। हाँ, नी। अरे वो दिन केते बराबर तो शुरू के जाओ, ये बोडी तो फटाफट। हात धो बापू। दिवाळी छेनी, दसरा छेनी, काय वात छे? बा, ई तार बोडी तार सर्व आज भजिया, बुंदी, आचो आचो किदी। काय वात छे रे, आज दिवाळी छेनी, दसरा छेनी। दिवाळी कोनी, सपनेम आयनी वतन वरे। हाँ। वतनेती बा, असोच तोन रोज खरा बाप। बेटा, भारी सपनो पडे लागतो माझी आजकाल। खूपच सपन आयला लगे। बा, तू वतन राणी छाप रुपया मोजरो तो नी? अरे हा, हा। बरोबर। वो पिसा केन देवाळो तू रे, मर जाय। अरे, वो तो मन तमेन देणू लागत छे, पण म काई किदो? म काई करो छु बा? हाँ। जर समजा तू बाटी खो। अरे खाऊ छु, खाऊ छु। अरे मार हातीत खालू छु रे गणेश। म खालू छु रे बेटा। खोल बा, खोल। मन हात छे ढेर रे, आज म खालू छु मार हातीत। तार हातीत। हाँ। म काई करो तो? हाँ। वो पिसा अब तू केन देवाळो देख, वो असे या काई काम करेन। हाँ। पहलवानकी करेन। हाँ, हाँ। वो तू लीडर। हाँ। म जर इलेक्शन उभो रहो। हाँ। तो पिसा लागेच नी। करतानी केरो तो। वो पेटीम जे पिसा छे नी। हाँ। जे मार सेवा कररे छे, वोर नामेर चिठी तो वोर माई जे निकळे, वोन मळेजवाळ छे। वोर काई काळजी करे छे? पेटीम चिठी नाक दीची काई? हाँ। मारच नामेर नाकेस। हाँ, जे मार आई करिये, जे सेवा कररे छे, वोने नाम नाकियो। हाँ। अरे पांडू, ए पांडू, ए छोरी सरिता। तमार दोई रिसेर छु, तमार दोई रिसो छे। बाप रे। तारो भाई छे गणेश हूँ। बेस, बेस। बार तार लकडी। अरे म काई केरो तो? अब तमार खूब आचो चालरो छ, दोई जेठाणी दरवाणी पटेन लगो। अब पटरो जोंदरो। हा। कोनी, खूब आचो छ, दोई जणी बेटा तम हानुज रो। अब जो आची रेरी जो, जो आची रो, मार पेटीम जे धन छ, वो तो तमारो जो तो जरासे बो छ बेटा, सामळे काई, केनी कीजो मत। ओमाय मारन नाम लकेस बा। कोनी, कोनी, बरोबर लकच, वोन काई कळेनी काई। जे मार सेवा कीदो छ, म ओर नाम लक मेलो छु, वो तो काई कबूल, कबूल, मान्य, मान्य। हा, मान्य। उधर से कोच। हा। पण बाकी आपणे बाप दादार हातेर जे धन छ, जे सोनेर बिस्किट छ, वो जो का आपणे वावरेर माई। आपणे वावरेर? हा। सोनेर बिस्किट? सोनेर बिस्किट हम वो खोदन गाड मेले। कत छ पप्पा? वो तो हारद छे बेटा मन। हा, मन हारद छे नी कते से जको मांदी। मार कुंडी म करन केरो छु, तम जा अन वावरेन कती खोदन काढो और वावरेन मा। अतरा वावर कना खोद्या? वावर कोनी? वावर कोनी। जत छ वत, आणि वसो काई जत छ वत। ट्रॅक्टर लगा दो ना खोद्या। ट्रॅक्टर दिखत जमा जा, आपणच खोदा बे। हा। आणि तम धुण नाको। हा। ओ, वावर में वावरे में छ, पण कुणसे कोणता जमन हारदे छे। काई ध्यान रे वा, तार बापला ध्यान दे सकते नी। मुच केरो छु रे। आपण सवारती कामे लागा। विकास चलाय मार कोई हात पकड़ी। म भरभरन तू येतो नाकच। नाकच। हा। हा? चाल, हा। चलाय ती का? हा, बिलकुल। हा? हम काही कमी जा। कत, कत गाडो ती धन रे? अरे आतराम आयची कत्तरी रे, मन हातारो कोनी, आव, आव। आतराम की आतराम? एवढी आव रे, मत खामचा। हा, खोदो नी, खोदो नी। गणेश, हा? करू सुरू? हा, सुरू कर। म भरू छु। हा। बा, पक्को आतच छ नी? हा, आतराम आयची छ रे। हा? खोदो, खोदो। नक्की आतच छ नी रे? हा, आतराम आयची छ रे। न तो देख बे रे। ये तो काही मालूम। तो पक्को। बापू, हारतच काय बापू जागा? हा, आतराम आयची छ रे, देखो तो, खोदन तो। तो वावरे बारे थोडी चलो गई ये छोरी हूँ। ये वो कटाव मत कर। डोकरा सारी खदा नाको ब्या। सारी वावरा खदा नाको नी रे, आता छ, आता छ, बेटा। दर्शक रे गोच रे, दर्शक आतराई देख लो। कतरा लाभ जाय तो लाभ जाय रे। सारी वावर तो देख लीजे तो आतरा रे गोच खाली। ऐ कटाळो मत करो रे। अरे 8 दन वेगे रे, सारको खोद रे, सारी आता छ, आता छ, आता छ। दर्शक वास्ते मत करो, आतरा खोद रे खाली। भूल वेगी रे, कती जागा हारद कोनी रे, खोदो नी। तम नाकेन तयार छो काई? म खोदू छु नी। पुरण। अब कसो कटाळा आवगो? ए बाई। दर्शक कटाळो मत करो। डोकरा लबाडी तो न कर रो रे। हा? लबाडी तो न कर रो डोकरा। बिलबा? अरे लबाडी कोनी कर रो रे बडा, म मार मरगे जे डोकरी डोकरा सोगन खान केरो छु आतरा माई सीख रे। ओ बेटा, अब आतरा तो खोद नाके छो, सेवा तो कर नाके छो, अब बरसात लागे जो आळ छे। अरे, ई काळी याडी छे, सोनेती कम छे जा, सोनेती कम छे जा, येन पेर नाको। काय पेर नाको किची काय बा? अरे, पेर बा। हा। ई तू आत गडो छ सोनर, मी तू आत गडी छ करता, सारी वावर खदा नाको। गडो जो कोण धन काई लाभो लाभोच कोनी। नी, लाभो काई धन आपण। ए, पण बापू काई केरो छ, ई काळी याडी काई सोनेती कम छ काई? कोई बात कर छे, सोनेती कम छे, सोनो कम छे। सोने, सोनो अरे, कम छे। नुसता तम पेर नाको, सोनोच पिकच येर माई। काई बात। सोनो छे नी ये माई। ये माई ई सोनो छे रे बेटा। ये जे केरो तो कर तू सोनो ई छे। ई छे सोनो। ये सोनो ने काई खावा काई? अरे कोनी रे, पेरो रे येर माई रे, काळी याडी छे रे। तमेन धन दौलत यार कमी पडे। अरे मार ताकत आवा, आना पास्ता से। अरे हम कराई काम कोनी कीदे, सारी वावर, 10 एकर वावर खदा नाको आता धन। अरे नीरा पेरे रे, बेटा। अरे काई 10 एकरे में सोनो छी गई म्या? 10 एकर खोद नाके नी? अब कुछ नहीं करो तुम, अबे आता घणो तो लाभ जातो अबे तो। अरे ई धन दौलतेती कम छे नी काळी याडी रे, येर माई पेरो तम रे। हम कुणाई न काम करेवाळी, काम बोलडा वटारीचा, सोनेर लालचेती। हो बा। आता तरी लाभियो, वत तरी लाभियो सा। अरे मग कुस्ती रमेन कोनी काफी बडा ई सारी। सारी वावर। अरे पण येरे मार तांडी कने घरे बार कोनी निकळी, कुदरे माई। बापू रुपया लाभ सा, गणेश, काटू मन कबूल छे, पण ई काळी याडी धन दौलतेती कम छे नी, मार बात मानो। बरसात कने कने आरी छे। लडू तो हम सोनो इनाम मिळ जावा। तारी तो कुट्टेरी वात, सामा सामा सोरो बड़ा म। अरे बरसात कन कन आरी छे, पेर नाको रे। ए बेट्या, बरसात कन आरी छे, एक डाव पेर नाको, काळी याडी तो धन दौलत कमी करे। बोलतो ना के ना, धन काई लाभो कोनी। बड़ा। आपण दोई भाई होतानी 8 दने माई आपण चार वावर खोद नाके। अरे एक दन 8 दन लगावा, वो वावडी 4 दने वावडी, 4 दने वावडी का नाका, वरच पाणी वावडी। घऊ नाकता। अरे बापू, घऊ पेर दो, काई फळी, फळी, घऊ। हा, पेर दो, पेर दो। काई गोरच नाकेचा आपण। हा। पेरी नाका बापू केरो छे तो। एक आप ये काळी याडी माई काई सोनो छे, चांदी छे, टप्पर छको तो लोखंड छको। देखच ला नी। डोकरा बरोबर को, वावरे माई क लागो धन गोडो छे। सासी हमेन मालम कोनी रे, सारी टाटेती ठालो पालो हिंडते ते। लीडर की करेम काई कोनी पडो। पुरुषा चिकन बी काई कोनी पडो। आपणे कर जर वावर विये नी, तो वावरेम जर काई अचुतराती काम कीदे, मेहनत कीदे, तो वावरे माईर जे धन छे नी, ऊ सासी सेती मोटो छे। प्रत्येक मनक्या जर सासीच खानूच खेतेम काम कीदो, तो नोकरीन अन केरी पग उपडेर काईच गरज छेनी। मार डोकरा भली काई हो, अब मरेन आरो छे। आयडिया हात वतागो। हम सासी निकाम्या रा दोई भाई। दोई भाई मेहनत कीदे करतानी। ये सारी वावरा माई कती फळी, कती रूप, कती घऊ, कती साटा। सारी धन धन छे। हा, 2-4 वर्षेती आबादान चालरो छे। काईच काळजी छे। डोकरा, मार्ग मात्र आचो वताय। काई हो। निकाम्या तो कोनी रकाडो नी, कष्ट करन, मेहनत करन, आपणे आपणे घरे खावच, आपणे वावरेम काम करता। आचो वेगो, खूब आचो कीदो डोकरा। हमार मोटो माटी दर्शको बारगो छे। आय अतरा मन हमार बी काई दिना अबे ताणू कोनी आयच वावरे माई आय। तो पेर वेगी, आरी वे बाटी, आरीच काई को, आरीच काई। आरीच, आरीच, आरीच। आय ना बाटी खाली रो, पच पाणी दे। तो आजी काई कचको देख लिए छे, काई जब देख लिए, काई नहीं। डोकरा हमारो चलगो। हाँ। 3 दन भी वेगे, हाँ। तेरवी भी वेगी, आचे तराती। हाँ। अब हमारो डोकरा मरतू मरतू केगो तो कि बा, म मर जार बाद सरपंच कन म चाबी दे मेलो छु। हाँ। अन वो पेटी माई जेर नाम हुए, हाँ। ओर पिसा करतानी केगो तो बा, हम सेवा दोई भाई वेरी कीदे चा डोकरा। सेवा दोई भाई कीदे चा। भली वो चिटीम काई रो, पण हम निमी निमी वेटन लेर हम दोई भाई निर्णय लीदे चा, काई ब्या? हाँ, हाँ, कने। से कोनी, आप लोग भी चाहत, दांडेवाळ। हाँ। तो अब तम छ जो कोण आप जे काई विये, वही धन हम। डोकरा ये वात मनई भी केगो तो, हाँ। तेरवीर दनज वन खोलन दिकाळेस करो। हाँ, नी, बस तेरवी है की? देखो बा, तमार उंड्यांग तो म खोलन दिकाळत रो। हाँ। देखो बा, पांडू। हाँ, हाँ, देख रे। देखो, आप तमार उंड्यांग खोल रो छु। देख गण्या, पांडू, ये माई दूसरो तो काई दिकारो कोनी बा मन। भिया? काई छेनी ये माई। देख, ये चिठ्ठी छ, अन वो माई 2 रुपया दिकाय छ। फक्त 2 रुपया? देखो, हाँ। पण चिठ्ठी लखन मेलगो छ डोकरा। राणी साहेब रुपया हे बी छेनी, ये तो आबे। आबे रुपया छ। अच्छा। तो यार चिठ्ठी लखन देखो छे डोकरा। तो चिठ्ठी देखो तम। हनु कर सरपंच, हा। दोईन 1-1 रुपया देनाक, हा। अन दोई वात काई छ जको वोनून केनाक। हा बाप, ई रही तमारी इष्टनी डोकरा देखो जको 1 रुपया पांडू तो ना। चिठ्ठीम काई छ जको वाच सरपंच। आप चिठ्ठी वाचन दिखाऊ छु शेरुंडिया। हा, वाच। छ बिचारो, अरे पेटीम राणी छाप रुपया छी, आणि वावरेम सोनेर बिस्किट छी। पण तमेन दोई भाईन सदारे सारू, जटाणी देराणीर लढाई झगडा मिटाये सारू मन ई खोटो बोलणो पडो। एर बदले मन माफ करो। पण आसे तराती अब जो एकेती रेरे छो, आचे रेरे छो, जूज रो, खेती करो आणि खेते माईती सोनो पिकावो। मारो आशीर्वाद सदा तमार सोबत छ, सोबत रिये। आचो किस्मत वाळो डोकरा रे, खूब अक्कलवान डोकरा रे बा, मान्यावो डोकरा ना आपण। सरपंच, हा। डोकरा धनी वेगी, कतरा जोरदार सदारो। हा नी, देख नी, 1.5 रुपया सरी, 1.5 रुपयार वात छ नी, कवडा घर सदारो, आवडा घरे सुधारणा करन चलो कोनी। वावराई कमी पाकरो कोनी। हमार एकी तो करगो नी। हा, भाई। हमार घर फुटा फुट र, हमेन एकी करगो। हमार पटतो तो कोनी, दोई भाई रो, दोई जणी पटतो तो कोनी। सरपंच, हा। हमार सेती मोटी इष्टन उच। ई हमार अब ई 1 रुपया छ, ओन हम पूजा करिया। बस। अब जे वावर हम वहीती कर नाके छा, अब धनेर लालचेती हम खोद नाके ते। हा। अब वो पिकार छा, अब ओमच काम कराचा। काम करो। आजेती मई लीडरकी छोड दू छु। हा, तू ही पहलवानकी छोड द। ई अमर सिंग डोकरा नुसता 1.5 रुपया पर ओरो घर सदारन चलो गो। वो अमर सिंग डोकरार घरेन देखन आपणो सारी जग सदरी चाय। आस म विनंती करू छु। बंजारा भाइयो, हनुज प्रेम तमारे के गणेश कुमारे पर काढो। हाँ, मन कोई केमेलत की बा के गणेश कुमारेरो एक्सीडेंट वेगो आणि वो मरगो करतानी। वसो काई छेनी, तमार आशीर्वाद मार सदा पुटेलार रखाडो। म हमेशा तमार मनोरंजन करे सारू टीवीर माध्यमेती तमार घरे ताणू आयु। जय सेवालाल।